बाखंया नां भूतं नःपिनि सन्तान। बाखं थथे न्ह्याइ। न्हापा न्हापाया बखतय् छम्ह नां मदुम्ह साहुया परिवार छगू दु। परिवारया सदस्यपिं नं यक्व हे दु, काय्, म्ह्याय्, भम्चा इत्यादि। इमि साप हे ज्या वयाच्वंगु बखत जुयाच्वन, सुख सम्पन्न जुयाच्वन। उकिया बखतय् व साहुया छेँय् गनं गनं वयाः भूत छम्ह दुपिना च्वंच्वन। भूत धइम्ह प्रत्यक्ष रूपं खनेदय्क च्वनीम्ह मखु, झीगु लागि इपिं अदृश्य जुयाच्वनी। उखुन्हु दिनंनिसें व भूत साहुया छेँय् दुप्यू वल। उबलय्‌निसें व छेँय् छम्ह मखु छम्ह उसाँय् मदयाच्वनीगु, अन्तय् गंसि जुजुं गना वंम्ह थें जुयाः सिनावनीगु जुल। अनेक फुफाः याइपिं बोक्सी वैद्य गुलि क्यना स्वतं भूतयागु दोष खने दु धयाहल। उकियागु उपाय यायेत गुलि बौ तयाबिल, मन्त्र ताडन तयाबिलं नं छुं हे सी मरु। छम्ह कि छम्ह अथें गनावनीगु ल्वचं कयाः सिनावन। थ्व सीगुया मूल कारण अन छेँय् दुपिनाच्वंम्ह भूतं नयाछ्वःगु जुयाच्वन। अन्तिमय् थुगु हे कथं व तःधंगु परिवारय् छम्ह छम्ह यायां सिनावंवं तःधिम्ह भम्चाय् प्वाथय् दुम्ह छम्ह जक बाकि दनि। व छेँय् जुयाच्वंगु थ्व अद्भुतगु घटना अन च्वंपिं जःलाखःलापिन्सं नं मस्यूगु मखु। अय्नं छुं उपाय याये फुगु मखुत। प्वाथय् दुम्ह भम्चा छम्ह जक ल्यं दनिगु सकलें मदयावंगु खनाः छन्हु अन हे च्वंम्ह छम्ह जःलाखःलां धाल, "ए भम्चा, स्व, आम छेँय् सुं हे ल्यंपिं मन्त, छ हे छम्ह जक ल्यं दनि। आः छ थ्व छेँय् च्वने मते। थाय्‌बाय् छकः हिला स्वःसा भिं जुइ फु। उकिं निला पिला छ थःछेँय् वनाः च्वना वा" धकाः सल्लाह बिल। प्वाथय् दुम्ह मिसाया थःछेँय् जक नं प्यला ख्वला च्वंवने यः ला मयः ला गथे वने धइथें नं जुल। अय्नं जःलाखःलां धाःथें थः अन छेँय् च्वनाः म्वाइगु छाँट खने मदुगुलिं बरु थःछेँय् प्यला ख्वला च्वंवने धकाः व छेँ त्वःताः थःछेँय् च्वंवन। प्यला ख्वला दुसेंलि व मिसाया काय्‌मचा छम्ह बुल। थःछेँय् बांलाक बिचाःसुचाः यानाः लय्‌नातल। मचा न्हिथं तःधिकः जुजुं वल, म्हितः नं वने सल, ज्ञान बुद्धि नं दुम्ह जुयावल। अथे जुजुं 8 दँ 10 दँ दुबलय् व मचा पासापिं नाप म्हिता जुइबलय् न्ह्यागु हे कासा म्हितूसां त्याकीम्ह व हे जुइगु। सुनानं हे वयात बुके फुगु मखु। उकिं वया पासापिं व खनाः कुनकुन तं पिहां वः। इपिं सकसिनं व मचायागु छेँयागु वृत्तान्त खँ सीकातःगु जुयाच्वन। उकिं सकसितं वं बुका जक तइगुलिं इमिसं बराबर हे वयात "ए भूतं नःपिनि सन्तान" धकाः गिजय् याइगु। हाकनं मेम्हेस्यां अथे जुयाः ला न्ह्याबलें वं झीत त्याके फुगु धकाः लिसा तनीगु। पासापिन्सं थःत छक्वः पतिकं अथे भूतं नःपिनि सन्तान धाइगु व मचायात साप हे सह याये मज्यावल। उकिया रहस्य नं वं बांलाक स्यूगु मखुगु जुयाच्वन। उकिं छन्हु वं सरासर वया मांयाथाय् वनाः थ्व भूतं नःपिनि सन्तान धाइगु रहस्य थुइकेगु कुतः यात। "यः मां, थ्व छेँ झीगु मखु ला?" काय्‌म्हं न्ह्यसः तल। "मखु बाबु, थ्व छेँ ला झीगु मखु, थ्व ला झी पाजुपिनिगु का, उलि नं मस्यू ला छं?" मांम्हं धाल। "झीथाय् छेँय् आः सु सु दु ले?" काय्‌म्हं न्यन। "झीगु छेँय् सुं हे मन्त, सकलें सिनावन। भूतयागु दोष धकाः झीसं धाइगु खः, उकिं आमथे धाःगु जुइ" धकाः मांम्हं न्हापांनिसेंगु वृत्तान्त खँ मचायात कन। मांम्हेसिगु खँ न्यनाः मचायात खुब हे प्रभाव लात। अय्नं व मचा छतिं हे ग्याःम्ह मखु, बरु वयाके साहस दयावल। "मां, झीगु थःगु हे छेँय् वने मज्यू ला?" मचाम्हं धाल। "का, थ्व काय्‌नं ला बांलाःगु हे खँ ल्हात" धकाः मतिइ तयाः थःछेँय् जक गुलि च्वनाच्वने धइथें मतिइ तल। छन्हु मां काय् निम्हं थःछेँय् बिदाबारी जुयाः न्हापायागु भूतं दुपिनाच्वंगु छेँय् तुं लिहां वल। व छेँय् च्वंच्वं 2 दँ 4 दँ दसेंलि व मचा नं 15 दँ 16 दँ दुम्ह ल्याय्म्ह तन जुयावल। उखें थुखें वनाः ज्या यानाः नं छुं छुं ध्यबा कमय् याना हल। नयेत्वनेत नं दुःख मजुल, तर अफसोस, वया मांयात नं गनावनीगु ल्वचं कःम्ह थें जुयावल। व हे भूतं नयेत्यंगु ल्वय् धायेमाल। अनेक उपाय यात, अय्नं छुं हे सीदुगु मखु। छन्हु वया मां नं याकः काय् त्वःताः सिनावन। काय्‌म्ह याकःचा जुसेंलि सकतां थःम्हं स्वयेमाल, अय्नं व मचा याकः जुल धकाः छतिं हे ग्याःगु मखु। न्हिथं ज्या वनीगु, ध्यबा नं आपाः कमय् याना हये फत। याकःचिया जा थुयाः माःमाःगु यानाः दिं हनाच्वन। छन्हु दिं सदां थें ज्या वने न्ह्यः जा थुयाच्वंबलय् लाक्क हे व छेँय् दुपिनाच्वंम्ह भूत मनूया रूपय् प्रकट जुयाः न्ह्यःने वल। भूत मनूया रूप कयाः वःगु जुयाच्वन। "ए बाबु, छु यानाच्वना?" धकाः भूतं न्यन। "खः बाज्या, जा थुयाच्वना का, मज्यू ला?" धकाः व मचां लिसः बिल। "अँ, अथे जूसा बाज्यात नं नकेगु खः ला? जिं छन्त भाग्यमानी यानाबी" धकाः भूतं धाल। "का, ज्यू हो बाज्या" धकाः मचां न्हिथं जा थुइगु थःम्हं नं नइगु, जा नये त्यल कि भूत वइगु न्ह्यःने फ्यतू वइ, वयात नं जा तनाः नकीगु जुयाच्वन। छन्हु भूतं "जा न्हिं 4 मना जाकेगु माः द" धाल। धात्थें व मचां नं न्हिं न्हिं 4 मना जाके जा थुयाः नकाः व भूतयात प्रतिपालन यानाच्वन। थुखे भूतया जाखँ नये धुनेवं पिहां वनीगु, बहनी जुल कि तिनि दुहां वइगु। व मचालय् दुने दुने साप हे तं पिहां वये धुंकल। "गथे बाज्या, गुलि दत जा धाःसा खं खं नका तयाः जितः भाग्यमानी यानाबी धाःगु धाःसा यानाब्यूगु मखु। थथे जूसा जिं जा नका तये फइ मखु" धकाः मचां धाल। "जितः नकेगु मखुसा छन्त स्यानाबी, स्व" धकाः भूतं ख्याइगु। व मचाया ला सुंक सह यानाच्वनाच्वन। छन्हु व मचां न्यन, "बाज्या साप हे लिमलाः थें च्वं, जा नयेवं हे गन पिहां वनीगु?" खः, लिमलाः जि, जि यमराजथाय् वनेमाः, उकिं लिमलाः, भूतं धाल। ए, यमराजथाय् बिज्यायेगु ला? अथे जूसा जिगु आयु गुलि दु धकाः छकः न्यनाब्यु, मचां धाल। दे बाबु, दे, भूतं धाल। अथे जुजुं निनिपिनि नं भीत जुल, छुं धाःगु मखु। छन्हु हाकनं मचां न्यन, यः बाज्या, जिगु आयु गुलि दु धकाः मन्यना ला? घाः ल्वःमन का, आः न्यना वये, भूतं धाइगु। छकः ला व भूतं यमराजथाय् न्यंबलय् न्यन, भगवान, फलानाम्ह मचाया आयु गुलि दु थें? अँ, व मचा ला, व मचा चैत्र दइबलय् वातरोग जुयाः सिनावनी, यमराजं आज्ञा जुल। भूत छेँय् लिहां वल, बहनी जुल, सरां थें जा नयाच्वंगु बखतय् लाकाः मचां न्यन, यः बाज्या, न्यना वये धुन ला, छु धाल? धुन बाबु, भगवानं छ चैत्र दतकि वातल्वचं कयाः सिनावनी धाल, भूतं धाल। ओहो बाज्या, चैत्र जक ला, शून्यय् लात, कि छपलाः न्हापा, कि त छपलाः लिपा यानाब्यु धकाः बिन्ति यानाब्यु, मचां धाल। धात्थें छन्हु भूतं यमराजयात बिन्ति यात। आम छु धइगु? आयु धइगु हामःया मामः नं चाहिँ फरक लाइ मखु, च्वय् क्वय् जुइ मखु धकाः यमराजं धाल। भूत छेँय् लिहां वयाः यमराजं धाःगु खँ मचायात कन। मचां थःगु भविष्यवाणीया खँ नं स्यूगुलिं छन्हु आलपसें वं लिपाक्क जा थुयाबिल। भूतया नं तं पिहां वय्काः वल। ग्व बाज्या, जितः भाग्यमानी यानाबी धाःगु नं फय्गं जक जुल का। छं यानाब्यूगु नं मखु, मचां न्यंकल। थथे जूसा जिं जा थुयाः नके फइ मखु। दे, स्वये का, छं जा थुयाः मनकूसा छन्त नं त्वःते मखु, भूतं पतिं धस्वाकाः धाल। उखुन्हु छन्हु जा थुयाः नकल। अथे जुसेंलि इमि निम्हय्सिया बारम्बार हे कचकच जुयावल। छन्हु मचां साहस यानाः धाल, स्व, छन्त जा थुयाः नके मखुत आः जिं। जितः भाग्यमानी नं यानाब्यूगु मखु। छन्त बाकि तये मखु जिं, छन्त नं नयाबी, भूतं ख्यात। जा थुयाच्वंम्ह मचां भुतुलिइ च्यानाच्वंगु सिँ छकः लिकयाः हालाच्वना ला छ? छं छु याये फु याउ, छन्त जिं निं सिधय्काबी धकाः मचा सिँका ज्वनाः दंबलय् भूत अन छेँय् च्वने ग्यानाः पिहां वन। भूत ला अनं नं बिस्युं वन। का, जितः नं स्याये धकाः वइ मखु ला छ? छन्त बाकि तये मखु जिं धाधां व मचां तापाक हे लिना यंकल। भूत अनं बेपत्ता जुइक बिस्युं वन। अवश्य नं थ्व मचां आः ईख फेरे याइ, आः व छेँय् दुहां वने मजिल धकाः भूतं निश्चय यानाः हाकनं व अन छेँय् लिहां मवन। क्रमशः दिं बिते जुयावं वन। व मचा नं ल्याय्म्ह जुयाः 25-26 दँ दत। थःगु साहस व अक्कलया बलं वं भूतयात पराजित याना छ्वये फत। लिपा धन सम्पत्ति नं दयावसेंलि गुलि याकःचा च्वनेगु, थःगु कुल नं स्थिर यायेमाः धकाः कलाः छम्ह नं ब्याहा याना हयाः न्हनावने धुंकूगु कुल हाकनं स्थिर यानाः सन्तान वृद्धि यानाः आनन्दं च्वनाच्वन। उलिचे बाखं थुलि।